নমস্কার দর্শক বন্ধু, আমরা আজ আবার হাজির হয়েছি আপনাদের কাছে শনিদেবের একটি শক্তিশালী মন্ত্রের ভিডিও নিয়ে। বছরের শুরুতেই নিজেকে এবং পরিবারের সদস্যদের রোগ ব্যাধির হাত থেকে দূরে রাখতে আজই শনিদেবের এই শক্তিশালী মন্ত্রটি শ্রবণের মধ্যে দিয়ে সুরক্ষিত থাকুন আপনি ও আপনার পরিবার এবং পূরণ করুন আপনার মনোকামনাগুলি। বন্ধু, জীবনে বেঁচে থাকলে আমাদের সকলকেই অল্প বিস্তর রোগ ব্যাধির সম্মুখীন হতে হয়, কিন্তু সেই রোগ ব্যাধি যদি আপনার দারিদ্রতার কারণ হয়ে ওঠে তাহলে সেটা আপনার জীবনে বড় সমস্যা হয়ে দাঁড়ায়। অর্থাৎ রোগ ব্যাধি চিকিৎসায় যদি অনবরত অর্থ ব্যয় বা অর্থ ক্ষয় হতে থাকে কিংবা আপনি ঋণগ্রস্ত হয়ে পড়েন শুধু রোগ ব্যাধি চিকিৎসা করাতেই, তাহলে সেটা আপনার জীবনে বড় বিপর্যয় ডেকে আনতে পারে। তাই আজ আমরা বলবো গ্রহরাজ শনির এমন একটি শক্তিশালী মন্ত্রের কথা, যে মন্ত্রটি শুধু শ্রবণেই কমতে পারে আপনার ও আপনার পরিবারে রোগ ব্যাধির প্রকোপ। তবে মন্ত্রটি শ্রদ্ধার সঙ্গে বিশ্বাসের সাথে দিনের যে কোনো সময় অথবা সন্ধেবেলা মাত্র 51 বার ভক্তি ভরে শ্রবণ করুন এবং শ্রবণ করার সাথে সাথেই শনিদেবের কাছে আপনি ও আপনার পরিবারের রোগ নিরাময় কিংবা রোগ ব্যাধি থেকে সুরক্ষার প্রার্থনা জানাতে থাকুন মনে মনে। দেখবেন অল্প কিছু দিনের মধ্যেই ফল পেতে চলেছেন আপনি শনি মহারাজের আশীর্বাদে। তাহলে বন্ধু, আমরা এবার পাঠ করছি শনি মহারাজের সেই শক্তিশালী মন্ত্রটি। আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন। ধ্বজিনি ধামিনি চৈব কঙ্কালি কলহ প্রিয়া কঙ্কটি কলহি চৌত তুরঙ্গি মহিষী অজা শনৈর্নমানি পত্নী নামেতানি সঞ্জপন পুমন দুঃখ্যানি নস্যে নিত্যং সৌভাগ্যমেধতে সুখমং। ধ্বজিনি ধামিনি চৈব কঙ্কালি কলহ প্রিয়া কঙ্কটি কলহি চৌত তুরঙ্গি মহিষী অজা শনৈর্নমানি পত্নী নামেতানি সঞ্জপন পুমন দুঃখ্যানি নস্যে নিত্যং সৌভাগ্যমেধতে সুখমং। ধ্বজিনি ধামিনি চৈব কঙ্কালি কলহ প্রিয়া কঙ্কটি কলহি চৌত তুরঙ্গি মহিষী অজা শনৈর্নমানি পত্নী নামেতানি সঞ্জপন পুমন দুঃখ্যানি নস্যে নিত্যং সৌভাগ্যমেধতে সুখমং। ধ্বজিনি ধামিনি চৈব কঙ্কালি কলহ প্রিয়া কঙ্কটি কলহি চৌত তুরঙ্গি মহিষী অজা শনৈর্নমানি পত্নী নামেতানি সঞ্জপন পুমন দুঃখ্যানি নস্যে নিত্যং সৌভাগ্যমেধতে সুখমং। ধ্বজিনি ধামিনি চৈব কঙ্কালি কলহ প্রিয়া কঙ্কটি কলহি চৌত তুরঙ্গি মহিষী অজা শনৈর্নমানি পত্নী নামেতানি সঞ্জপন পুমন দুঃখ্যানি নস্যে নিত্যং সৌভাগ্যমেধতে সুখমং। ধ্বজিনি ধামিনি চৈব কঙ্কালি কলহ প্রিয়া কঙ্কটি কলহি চৌত তুরঙ্গি মহিষী অজা শনৈর্নমানি পত্নী নামেতানি সঞ্জপন পুমন দুঃখ্যানি নস্যে নিত্যং সৌভাগ্যমেধতে সুখমং। ধ্বজিনি ধামিনি চৈব কঙ্কালি কলহ প্রিয়া কঙ্কটি কলহি চৌত তুরঙ্গি মহিষী অজা শনৈর্নমানি পত্নী নামেতানি সঞ্জপন পুমন দুঃখ্যানি নস্যে নিত্যং সৌভাগ্যমেধতে সুখমং। ধ্বজিনি ধামিনি চৈব কঙ্কালি কলহ প্রিয়া কঙ্কটি কলহি চৌত তুরঙ্গি মহিষী অজা শনৈর্নমানি পত্নী নামেতানি সঞ্জপন পুমন দুঃখ্যানি নস্যে নিত্যং সৌভাগ্যমেধতে সুখমং। ধ্বজিনি ধামিনি চৈব কঙ্কালি কলহ প্রিয়া কঙ্কটি কলহি চৌত তুরঙ্গি মহিষী অজা শনৈর্নমানি পত্নী নামেতানি সঞ্জপন পুমন দুঃখ্যানি নস্যে নিত্যং সৌভাগ্যমেধতে সুখমং। ধ্বজিনি ধামিনি চৈব কঙ্কালি কলহ প্রিয়া
कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतनि संजपन् पुमन्
दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजिनी धमिनी चैव कंकाली कलह प्रिया कंकटी कलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नमेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजिनी धमिनी चैव कंकाली कलह प्रिया कंकटी कलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नमेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजिनी धमिनी चैव कंकाली कलह प्रिया कंकटी कलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नमेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजिनी धमिनी चैव कंकाली कलह प्रिया कंकटी कलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नमेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजिनी धमिनी चैव कंकाली कलह प्रिया कंकटी कलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नमेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजिनी धमिनी चैव कंकाली कलह प्रिया कंकटी कलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नमेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजिनी धमिनी चैव कंकाली कलह प्रिया कंकटी कलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नमेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजिनी धमिनी चैव कंकाली कलह प्रिया कंकटी कलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नमेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजिनी धमिनी चैव कंकाली कलह प्रिया कंकटी कलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नमेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजिनी धमिनी चैव कंकाली कलह प्रिया कंकटी कलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नमेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजिनी धमिनी चैव कंकाली कलह प्रिया कंकटी कलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नमेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजिनी धमिनी चैव कंकाली कलह प्रिया कंकटी कलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नमेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजिनी धमिनी चैव कंकाली कलह प्रिया कंकटी कलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नमेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजिनी धमिनी चैव कंकाली कलह प्रिया कंकटी कलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नमेतनि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजिनी धमिनी चैव कंकाली कलह प्रिया
कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतानि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतानि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतानि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतानि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतानि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतानि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतानि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतानि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतानि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतानि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतानि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतानि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं ध्वजीनि धमीनि चैव कंकालिकलहप्रिया कंकटिकलही चौत तुरंगी महिषी अजा शनैर्नमानि पत्नी नामेतानि संजपन् पुमन् दुःख्यानि नश्ये नित्यं सौभाग्यमेधते सुखमं